का करी? का करी? अरे तो तोके हंसे बोले के भगवान ना कहले हम उनका। तोहरे ऐसा जेकर मेहर मिल जाई ओकरे मुखड़ा पहसी रही। हमरे ऐसन मेहर अरे इतना ले दे के आइल बानी, कोई दे ही का तोके? आह लगता कि फ्री में देलऊ ना, तू ही एगो दुनिया का अर्खी के देले हो। सुनो सुनो। हाँ बोला। सिकड़ी औरी अंगूठी दिया 3 लाख रुपया या बुलेट किनाए। का बुझलो? 3 लाख रुपया बुलेटे में हम रही, हमारा औकात दिखाओ तो। सिकड़ी अंगूठी घोड़ी दियाइल 3 लाख रुपया या बुलेट किनाइल। बाप के दिहल हमरा धन पे रोब जमावेला, कुछ मांगेला त मुहां फुलावेला। सुधार ला। देखा का जी तुहार बाबू रहले ना, हाँ तुहरे बाबू से अधिक तिलक लेके हाँ। द्वारा पर लोग माथा टेकत रहे। अच्छा माला हमही से भौकाल। उ तो हमरे बाबू रहले, तोरे मुखड़ा देख के कहले कि हमारा लड़का बदे लड़की ठीक ही है। अच्छा लेकिन ई ना जाने कि लड़का कमाई ना तो खियाई का। घरे जाई तो घर अंजूर कर दी। अच्छा तू लागत है कि टेमियो फोड़ देबू। सुना हमार बात पहले। रहनी लाखों में कछोरा, मिलत रहे दहेज भरा बोरा। रहनी लाखों में कछोरा, मिलत रहे दहेज भरा बोरा। गोड़े गिरले 100 बेर बाप के तोहरा गरज रहे रे। न कवनो कइले उ एहसान, ई उनकर फरज रहे रे। अच्छा माना हमरे बाबूजी के गरज रहे, उ तो अपन गरज कर ले ना, लेकिन टीवी पंखा वाला तोहार कौन फर्ज रहे हो? देखो तोसे एगो बात बताओ थे। बता दा। तोरे ऐसन जेकरे घर में औरत चल जाई, हाँ ओकरे घर के सुख शांति कोसों दूर भाग जाई। अच्छा ऐसे कहते हैं कि शांति से ऐसा कुछ कार्य कर, हाँ कि शांति से घर द्वार चले। तो इतना तिलक लेले का जरूरत रहे जब जानत रहला कि हम खुदे आफत आवतानी तोहरे कोनी? देखा तो से एगो बात बताओ थे। का हो? हमरे बाबूजी के तुहार मुखड़ा लागल कि हमरे घर में चंद्रमुखी जा। अरे वो तो हम भैये बने, लेकिन अइला के बाद हमरे माई के लागल कि ज्वालामुखी आ गई है। अच्छा हाँ हाँ आज तो ज्वालामुखी होइए गई। सुनो। अरे गृहिणी बोला बोला। टीवी खातिर मुंह तू बवला, घर में ना बिजुली लगवला। सोफा खातिर मुंह तू बवला, जे मन मंगला तेवन पवला। टीवी खातिर मुंह तू बवला, घर में ना बिजुली लगवला। सोफा खातिर मुंह फुलवला, जेवन मंगला तेवन पवला। घर में बैठल बैठल आड
ऑर्डर खूब फरमावेला कुछ मांगिले तो मुहाओ फुलावेला। एक आदत छोड़ दो। हाँ कितना बाउर हो गई। सुनावा तुहार एगो बात तो के ना पता हुई। कौन बात हो? तुहार चेहरा तो सुंदर लागत रहे। वो तो हम हइये ही हो। हाँ सुंदर हो, लेकिन तू अपने लंबाई पर ध्यान देले हो। अब का हो गई? अरे हम अगर पहले तो के देखले रहती कि ठिकनी मती औरत मिली हमरे। अरे बाप रे, तुहार बाबू तेला बेला में कम हमें लो एंगल से तुहार फोटो लेके पिठा दे लगल की लड़की चौपुटुआ मिलल आई। अरे तो बियाह करे में तो 3 पचवा होखबे करेला, तोहरिया संगे थोड़ी भइल बा। बाहर तुहार 3 पचवा तनी मेहरारू के ढंग सीखा कैसे घर में औरत रहेली। पहले हमार बात सुना। देखी दू तल्ला गईले लू भाई लिहले बाबूजी के फसाई। फोटो हमके दूसरा दिखा के दिहल गर्दन में लटकाई। देखी दू तल्ला गईले लू भाई लिहले बाबूजी के फसाई। फोटो हमके दूसरा दिखा के दिहले गर्दन में लटकाई। अगुआ ओरी माथा नोच देले रहने। सत्य तूफानी अगुआ पढ़ाई तो रखूब करत रहे रे। न कवनो कोइले उए हसान यून कर फरज रहे रे। कुछहु कहिले त मुहाओ फुलावेला। पनो पहिले उए हसान यून कर फरज रहे रे। कुछहु कहिले त मुहाओ फुलावेला। न कवनो पहिले उए हसान यून कर फरज रहे रे। कुछहु कहिले त मुहाओ फुलावेला। अब हमसे बोलिया तो मत, काहे रे? अपन काम करो। अरे हमरी जीगर के टुकड़ा नाई गुस्सा बाबू।